আগরি সে ঋষি কুগো সাপ্য বিহিলে আগো গুরু সেবা করি গো জ্ঞান মু পাইছি আচ্ছা আচ্ছা জ্ঞান সহজে ন মিলে গো রাধিকে জ্ঞান সহজে ন মিলে पूर्व जन्म तमर बापा थिले केतु ब्रह्मा तपस्या करबा पाई गुटे नदी को लगे जाई कर तपस्या करले हाँ हाँ तो से तपस्या जाकर कुस्खर के काटी कर सुखे था से कुस्खर के कपिला गाय आसी कर भक्षण खाई देथिला तो ऋषि मुनि राग ही कर कपिला गाय के बांधी कर मार माइले तो कपिला गाय रो मां सुरभि गाय करी ऋषि मुनि के बुझाई छ मोर छुआ खाई देला तो खाई देला तू ताके जेन बांधी कर मार मारुछु मुई तते अभिशाप के दउ छे पूर्व जन्म रे ती जदी जन्म हेबो बोले तते भी हेंता दिने ना दिने जने लोग बांधी कर मार देबा बोले तो सुरभि गाय रो अभिशाप्य कारण रे तमर बापा वसुदेव के कंस बांधी कर रखी थिले अच्छा तमे तो बंदी घर जन्म हैला ता हां माई जदी बंदी घर जन्म हैला पहले द्वापर जुग रे कंस के समस्त डरुथिले पुता आ आजि काली मां मन के जदी छवाली करबे बिले 5टा 6टा लोग जेई कर छवाली कर मोर मां मोगे पहला जे के मित्रो लोग जेतिले हेले कृष्ण जते बेले बंदी घरे जन्म हेले सर्वप्रथम कृष्ण के किए जेकर धरिथिले आ काना आनी कर तमके खोइथिले से कथा मते कह मु जन्म हेने जगो पहला करी मोगे मोर भे बनला केनु को श्री कृष्ण वंती माई को कहू अति सुना जिते बेले जन्म हेलो सर्वप्रथम तुमको वसुधा धरी थिले माई जे आउ गोटे कथा कहलो जे मते विश्वास नहीं लागला मां जदी छुआ के जन्म करबे बोले मां निजर खीर कस खीर खवार कथा तुमको कहला जे किया करे मोर मां सेते बेले मते जेते बेले जन्म कले सेते बेले अचेतन हे पड़ी थिले गो सेते बेले कपिला गाय रो खीर दैथिले कपिला गाय बोले मैं विश्वास नहीं करे काहे बोलु छ बाबा जदी कपिला गाय खीर खाइथिलो बोले से गाय केनता दिसथि इटा ये पिला रे तमे डराबा बुद्धि करछो काना डरो छ को जदी गाय करस केचन बोले से गिया लालटा से धोपटा से हल्दियाटा से कोलाटा से व्हाइट कलर से ब्लू कलर से पिंक कलर से सेटा मैं सुनबा के चाहै छी ओए गो बिचरा तो बंदी घरे जन्म हेले बोलै छी तार मां तो जन्म कोला आरो सिरे से कोला केन हे जन्म छुआ केन गोहार के देखि जेबा पेंता केन कोन सोच बोली है कत माई गो पर स्वयं नारायण गोलक बिहारी विष्णु एरा ने एरा तमा डराबा बुद्धि करछो नहीं कहि पारबरे तमे मोर पाखे उठ बसियो और तमर क्वार्टर के चल पिला माने केबे उठबो सेगिरा में रहबार पिला ने से अंठा आगो माई से गाय अटई माई गो श्यामल वर्णर
ଗାଈ ହଉଛି ଶ୍ୟାମଳ ବର୍ଣ୍ଣ। ଶ୍ୟାମଳ ବର୍ଣ୍ଣ ବୋଲେ ଏକ ବର୍ଣ୍ଣର ଗାଈ କଳା ଗାଈର କ୍ଷୀର ଖାଇଥିଲି ମାଇଁ। ସତ୍ୟ କାହିଁ? ହଁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ବାବୁ, ପିଲା ଏ କଥା ତ କହିଦେଲେ, କହିଲେ ଇଆଡ଼େ ଟିକେ ଆସ। ତମକୁ ନେଇ କରି ମୁଁ ଗୋଟେ କଥାଟେ କହିବି। मोके नहीं नियाबो बाबू के पचे नियो ତାଙ୍କେ ନେଇକରି ଏଇଟା ଆମର ବାବୁ ଶ୍ୟାମ ବନ୍ଧୁ ଛତ୍ରିଆ। छत्रिया बाबू मु छत्रिया ତାଙ୍କର ଗାଁ ହଉଛି ବିରିଖା। आर मुई परसी डोना ତ ବାବୁ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଲେ ବାବୁକେ ଦେଖବା ଲାଗି ତାଙ୍କର ପଞ୍ଚାୟତ ସାରା, ତାଙ୍କର ଗାଁ ସାରା ଲୋକ ବାବୁକେ ଦେଖବା ଲାଗି। हमर गांव पंचायत की चकिया पंचायत को ତମର ଗାଁଟେ ବଡ଼ ଗାଁଟେ ବୋଲୁଛି। तमर नोपड़ा कोलाहांडी बलांगीर बरपाली साले भोटा बोरगढ़ ई क्या गानो को खपरा खोल भीमा खोल दरली पाड़ी ई गार तो 9 लोग जैसिले को मु जन्म हला बेले मु चिनी चाहे मन के कोने देखला मारी କଥା। तो मोर मार पैटर्न मु देखु चिनी किलो ହେଲେ ବାବୁକେ ତ ହେତେ ସାରା ଲୋକ ଦେଖିଛନ୍ତି। ହଁ ହଁ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ତ ସ୍ୱୟଂ ଗୋଳକ ବିହାରୀ ବିଷ୍ଣୁ ନାଇଁ କି? ତମେ ଜନ୍ମ ହେଲାଟା, ତମର ଜନ୍ମ ହେଲାଟା କିଏ କିଏ ଦେଖିଲେ? ତମର ଜନ୍ମ ହେଲା ସମୟতে କିଏ କୃଷ୍ଣ କିଏ ଜନ୍ମ ହେଲେ ଯେ କିଏ ଦେଖିଥିଲେ ବୋଲୁଛ? ହୋ तुम्हें पिला के फसाबा बुद्धि ନାଇଁ ଯେତେବେଳେ ମାତା ଗର୍ଭ ଜନମ ହୋଇଲି ସପ୍ତ ଦିନ ସପ୍ତ ରାତି ଅନ୍ଧକାର କଲି ଅନ୍ଧକାର କଲି ମାଇ ଅନ୍ଧକାର କଲି। ନିଦ୍ରା ଘଟିଥିଲି ମାଇ ଏତିନି ପୁରରେ ସତ୍ୟ ସର୍ବଜୀବ ଥିଲେ ମାଇ ଘୋର ନିଦ୍ରାରେ। ସିୟା ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ ସିୟା ରାମ ଜୟ ଜୟ ରାମ। ମୋ ଜନ୍ମ ବାରତା ମାଇ କେହି ନ ଜାଣନ୍ତି ସେତେବେଳେ ଅଷ୍ଟ ଜଣ ଚେତା ରହିଛନ୍ତି ଚେତା ରହିଛନ୍ତି ମାଇ ଚେତା ରହିଛନ୍ତି। ଗୋମାଇ ମୁହିଁ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଲେ ସପ୍ତ ଦିନ ସପ୍ତ ରାତି ଅନ୍ଧକାର ଘଟିଲି ପୁଣି ନିଦ୍ରା ଘଟିତିନି ପୁରେ ସର୍ବଜୀବ ଥିଲେ ମାଇ ଘୋର ନିଦ୍ରାରେ ଗো ହେଲେ ଅଷ୍ଟ ଜଣ ଚେତା ଥିଲେ। ଏହା ଏକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଘଟଣା। 8 ଲୋକ କହିଲେ नहीं है से 8 लोग ना का भी मत कह हबो हाय हाय खाली चॉकलेट चाहिए है नागा खाली चॉकलेट चुही देले नहीं है बाबू तेबे ढुलिया चॉकलेट का ना कहली है आगो माई अभी चाबी खाले जे करे हसी आगो चेता थिले अष्ट जन মনে কর সূর্যদান
সুজ্ঞজন আগ ব্রহ্মা ইন্দ্র চিত্রসেন নারদ শিবটি জাণ গো মাই নারদ শিবটি জাণ মাই গো ব্রহ্মা ইন্দ্র চিত্রসেন নারদ এবং শিব আগ দেব কি যে বসুদেব উগ্রসেন সেহি দেব কি যে বসুদেব উগ্রসেন সেহি গো শুণ মাই গো মু তো দেউছি কহি ब्रह्मा इंद्र चित्रसेन नारद शिव देवकी वसुदेव उग्रसेन ये 8 लोग तमर जन्म हैला समय रे जता था हाँ माई हे तर तमर घर के जहगो बाबू के ई रास्ता रास्ता ही कर तमर घर के जह घर के हाय हाय आगो माई मुई घर के फेरी नहीं जाएगो हम तो मामू घर का चुपार घर के गंदार फेरी में हैं होय गो तुमको को अमृत मणा रखी दी खाइबो अमृत मोड़ा राधिका गो राधिका गो दिनो दिनो नाता सुचे बढ़ी के नदी हमर तेल आगो गर्दी गर्दी पेन सुचे नहीं पारे संभाली गर्दी गर्दी पेन सुचे नहीं पारे संभाली राधिके दिनो दिनो पेन सुचे बढ़ी राधिके गो दिनो दिनो नयता सुचे बढ़ी रसिया जान्सी रसर कथा पाठुआ चिन्सी पाटे आको भमर सिना जाने फुलर कथा मन जानु छे मन के हजी गला कातोर बाड़ी नहीं पारे संभाली हजी गला कातोर बाड़ी नहीं पारे संभाली गो मुई तो फर्मी शर्मी मली गो दिनु दिनु पैना सुचे बढ़ी दिनु दिनु नयता सुचे बढ़ी आगो माई हिमा सुरी राधिका होइले मना मदन तालारे विजे नंदर नंद
ঘন শ্যাম ও ময়ূরা চুলিয়া ঘন শ্যাম এ কালিয়া কালিয়া ওই কাই চমালিয়া কালিয়া কালিয়া ওই কাই চমালিয়া ময়ূর চুলিয়া শ্যাম ময়ূর চুলিয়া শ্যাম কানে হেলা কানে নাই ময়ূর চুলিয়া ঘন শ্যাম ময়ূরা চুলিয়া ঘন শ্যাম ও ময়ূরা চুলিয়া ঘন শ্যাম দুঃখীর কুহারি শুণ তরে হরি শুণ তরে কান বেরি মুক্তি দেই মতে নিয় সরকপতে মুক্তি দেই মতে নিয় সরকপতে গাউছে তোমার ভজন গাউছে তোমার ভজন কাহে হেলা কানে নাই শুন ময়ূর চুলিয়া ঘন শ্যাম ও কালিয়া কালিয়া মোর কাই চমালিয়া কালিয়া কালিয়া মোর কাই চমালিয়া ময়ূর চুলিয়া শ্যাম ময়ূর চুলিয়া শ্যাম কাই হেলা কানে নাই শুন ময়ূর চুলিয়া ঘন শ্যাম ও ময়ূর চুলিয়া ঘন শ্যাম কালিয়া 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 হে কালিয়া কালিয়া মোর কাই চমালিয়া কালিয়া কালিয়া মোর কাই চমালিয়া ময়ূরা চুলিয়া শ্যাম ময়ূরা চুলিয়া শ্যাম কাই হেলা নাই শুনা ময়ূরা চুলিয়া ঘন শ্যাম ও ময়ূরা চুলিয়া ঘন শ্যাম ও ময়ূরা চুলিয়া